देखी सब के महक छै, सब ताक ताक मुन्ने छै। ए ओने उल्टी तुल्टी के आदत है कोई हो। ए गे बहन जी, देह देखी चित्ते सन के छै, कमा कर के नहीं खाए रे गाय। बहिन सा चित्ता सन के देह छै, कमा कर के नहीं खाए छै। ए गे बहिन सा, आय हमरा भगवान ये दुनिया संसार में दुख देलकै। के साथ में संपूर्ण लगबे रखियो। बहिन सा हाँ हे गे हमारे गे सन के गे भैया, पैन के गे पैन भरती तोरो गे घर में भैया तोने गे। एगे हमारो सनक गे भैया, पन के पन भरनी है तो के तोहारो घर गे। हे गे ये कचूरू गे डरबा, ये बहिनिया पिलई है गे दुरबा भैया के गे। बहिन सा ए गे हाँ देह देखी के चित्ता सन के छै, धोती बुढ़वा सन के पिन्हलकै। बहिन सब ये चौघटिया इनार पर मर जेबोगे, बहिन के पेन भर भर वही। ए गे बहन जी, जब ये चौघटिया इनार पर मर जेबो तोरा सबके दुर्बल बोध लाग जेतो। तोरा लोगन ने कन्हो धार कोन नहीं रहा। बहिन सब ये दुर्बल भैया के ये चुरू जल पिला दो, चौघटिया इनार पर से चल जेबे। बहन जी हाँ की करबी बहन जी? हमे नहीं पियबै, की करबी तू? के जे करबी। ए गे बहन जी, हाँ हाँ के जल पिला दही में त मर जेतो बहन जी। मोर जेतै तऽ मोर जेतै, हम नहीं पियबै। से किया एते ठल छी गे? तू ही तऽ छै छी। एकर नाम की छियै से? एहो बाबू, एकर नाम 120 छियै। अपन ग्राहक 100। हे गे बहन जी, हाँ के की एकर नाम की छियै गे बड़की के गे? ठीक छै, हम पिला दै छियै। आगे बाहिना आगे आजू दिन गिराबी गगरी नार में मैंने गिराबी आगे बाहिना आज दिन गिराबी गगरी मजाला गिरई में करिए बाबूसा। आगे बाहिना हे गे बहन जी, आगे इनार इनार के जल इनार सूख गेल, गगरी के जल गगरी में सूख गेलो। एगे हम कहलियो नहीं पियाबै ले, आ लेकिन तू जबरदस्ती पियाबै छी। भनजी। हाँ। गे या गिरन मा कोनो जादू भूत नहीं जानैये। एगे हाँ। देखै छी ने जमीन सर्दी आयल छै, यदि पानि तोड़ चलि गेलै तऽ तब हे गे ये भेलवा गाम में भेलवे छियै। हाँ गई, भोलवे छियै, भेलवा। भेलवा। भेलवा बहुत रे, तब न कह रहा जनवरी में डिबिया लखर रहा है। हे गे भनजी, ए भोलवा गाम में पानि तोड़ चल गेलै है। भोलवा नहीं गे, भेलवा, भेलवा, भोलवा में भेलवा। आए से ने तो दोनों बहन आंचल खुद जोड़ के देख। आए आए ए गैया जुए के दिन हमें जोरी आई। बाहिनिया जोरी गैया चंदू भाग गया। हे गैया बारी के बेरिया दिया दिया। बाहिनिया दिया दिया दिनारा में आगे। हे गे भंजी। हाँ गे। गे कोन जवाब रानी माँ के देबे भंजी? हमे कहलियो नहीं पियाबै ले, तब ललका बाबा की कल करू नंगरी वाला के जला के लो रहे। भंजी। हाँ। भूल गेली गे। भूल गेली। भूल गेली। हे गे या घिनन माँ के पाप से। हे गे, हेवे सब ताकै छी गे, सब बैठल जे छै धोए देतौ। तुम्हार के भी उ गिनन मार छियै। हे हो। आए अरे कोरिया। एक रूप में कहै छियो अभी। ए हो मोबाइल बदले वाला भैया, ए हो, तोरा की कल का सुनला हो भए गेलै। तोरा आर का मोबाइल एक चरण एक चरण पार। कल का गिनन माई ऐसे के कॉले में डुबा दे। हे गे भंजी। हाँ। पप्पू जी। या घिनन माँ के पाप से नार के जल नार सूख गेलो, गगरी के जल गगरी सूख गेलो। अरे कोरिया, अरे तोहरे रे पापा से गगरी रे सुखलई। मारे छी के आगे बा बाहिना आगे किया बोली बोला लेके। एगे बोली आगे तू बोलिया अब पाकी या नारा पर एगे बा हे और ये आप हैं आशीष कुमार, आप हैं मंतोष मनोज, आप हैं मिठू कुमार कृष्ण और आप हैं नीतीश। इन्होंने शानदार भगवान के दरबार में सभी मिलकर शानदार 501 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सभा देंगे माँ सरस्वती। दानी बाबू के, दानी बाबू के मनसा दहन पूरा रे सरस्वती माँ। दानी के मनसा दहन पूरा रे सरस्वती माँ। सरस्वती माए भगवती माए सरस्वती माए। सरस्वती माए भगवती माए सरस्वती माए। दानी के, दानी के मनसा बहाना पूरा हे सरस्वती माए। दानी के मनसा बहाना पूरा हे सरस्वती दानी के मनसा बहाना पूरा हे सरस्वती माए। दानी के मनसा बहाना पूरा हे बहिन सा रे घिनुनमा रे ये इनार से निकल जो कोहिया। बहिन सा हाँ ये जो घटिया इनार पर ई दुर्बल भैया कौन गलती कलको ये रे तोरा पाप से इनार के जल इनार सूख गेलै, गगरी के जल गगरी सूख गेलै। बहिन सा एगे ई दुर्बल भैया कोनो जादू गुण नहीं जानिए। इनार से निकल जो। बहिन सा आई मार कोरा से ई दुर्बल भैया के पीठ के बोखार ले ले ये। आब हो निकल जो, नहीं तो तोरा मार कोई नहीं बांटतो या घिनुनमा। रे कौन कुकर्म कैले? बहिन सा रे कौन कुकर्म कैले कि भरल जवानी में कोहिया गेलो? बहिन के पन भरनी बहिन सा एगे भगवान के भक्ति करे में कंटा गलती कलिए। बहिन सा भगवान कंटा गलती के एते बड़का सजा दलकैये। बहिन सा एगो बात ई दुर्बल भैया के ये चौघटिया इनार पर बता भी गे कि कते तोरा सबके घर लागे छौ केकर पानि के पानि भरनी छी। ए हो हाँ हमर नाम की छियै? पानि के पानि भरनी बही। हाँ ओकर की नाम छियै बता दे की नाम? हम जमत रानी के पन भरनी छियै। ओ तऽ छी, लेकिन नाम की छियौ? सोरखी। कल के 120। हमर दो बहिन के नाम छियै सोरखी। आगे सोलखी दा आगे चिन्हियो ने पलही दुर्बल भैया के। नहीं चिन्हलही गे सोलखी दाय। आगे सोलखी चिन्हियो न पहिले दुर्बल भैया के नहीं ये चिन्हल गे सोलखी। आगे सोलखी हमारो के धारा गोपीपुर नगरिया लगबे करै छै गे सोलखी दाय। आगे सोलखी हमारा के गारा गोपीपुर लागै छै लगाबे करै छै गे सोलखी। हे सोलखी हाँ भैया जी। हे गैया जब दुर्बल भैया के ये दुनिया संसार में दुख विपैत पर है सुलखी हाँ सुलखी हमरे नाम लागई है ज्योति पनियार सुलखी हाँ हमरे घर लागई है पोपीपुर नगरी गे सुलखी हाँ जब यह दुर्बल भैया के दुख विपैत पर है सुलखी हाँ ए दुनिया संसार में सब हमरा ला के दुश्मन भाग लइए आहो भाई भैया जी आहो चीनी और लिया हो आहो याद मोदी गाइदा आरम्बा आहो याद वही दीना हे सुलखी हाँ भैया हे गे सुलखी दाय जब यह हमरा दुनिया संसार में हमरा ला के भगवान बेमुखिए सुलखी भैया पहले जल पीला भैया सुलखी अभी दुर्बल भैया तोहर जल ने पीतो से किया भैया सोलखी गे तोरा हाथ के जल हमरा जहर समान लागैये हाँ सुलखी न चिन्ह पलिया टिकलिया जल पीला भैया सुलखी अभी तोहर भैया ये चौघटिया इनार पर जल ने पीते सुलखी हे गे जल्दी से जल भर ले सुलखी जल्दी से जो चंपापुर नगर हमर बहिन के कही है सुलखी भैया ई दुर्बल भैया के समाज हमर बहिन के कह दी है हे गे सोलखी दाय हमर बहिन के कही है कि आय तोहर भैया आय तोरा कनिया आबि रहल छा सुलखी हाँ और कही है कि तोहर भैया भैया के भगवान कंचन कया तोड़ के कोढ़िया कृष्ण निर्माण कलकै ये सुलखी हमर बहिन के कही है कि तोहर भैया तोरा द्वार पर रहे ले नहीं आबै छौ मिले ले आबैये सुलखी हाँ भैया जब ई दुर्बल भैया के समाद हमर बहिन से ने कहबी गे जरूर कह देबो भैया। जानै छी की हेता सुनखी। हाँ। हे गे सिरा पर के रागे गगरिया गे सोलखी सिरा पर रहिए जइतो ने गे। हे गे दूरा वाला भैया के समधिया सौलखिया कई है गे बहिनी सहोदरा के गे सुलखी। ठीक छै भैया, जाइ छै कह देबो। जल्दी से जो सुलखी हमर बहिन के कही है कि तोहर भैया तोहर दुआर पर आबि रहल ये। ठीक छै भैया। ठीक छै सुलखी। आए अत जोगिए यही। बबलू जी। लखिया रे भागा ले अगले गे। हे गे चलो गे जानो गे, हे भागा। आइ देखियो, सोलखी नौरी के पानी ले भेजलिए, अभी तक नहीं एलैए। से नहि तऽ आवाज लगा के देखै छियै कि आइ किया एते लेट भेलै। हाँ के बारा देरी लागल न दुलारी, आज दिन एक देह में दम नै छौ। एगे हाँ। लुद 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 गिरे छै के। पान पियल तऽ जोत ना पिए छी। एगे ओने पानी पियाबै छै आगे। एगे रात में हाँ तुरंत गेलियो, तुरंत एलियो, देखले। है ना सुन, तू तुरंत अयलियै? तो तुरंत नहीं अयलियै। आगे की करे रही? एगे हाँ। तू मुंह बाबा हम ऊपर से दै छियौ। नहीं, तू राख ना, पानी राख ना पहले। अच्छा, राख दै छियौ। आगे की करे रही? एगे हाँ। एगो गप जानै छी? की? अपना अपना पकिया इनार पर हाँ। एगो लड़का बाबा आलो रे नंगी वाला के लए के, समझली? हाँ। मुंह फुल्ला के लागे रे बंदर रे, एना के मुंह एना के लागे रे। की करलकै? एगे हाँ। एतना मोट के केने एते मोट मोट के कन्हा पर। ई की करे रहो ओहिठिना? आ ओकरा जे कहै रहियै ने, हाँ। तऽ ई केना कहै रहै जानै छी? केना? कहै रहै तू छिट्टा माम, छिट्टा माम। तऽ कहै रहै कोन आम छियै? ई कह रहा है? हाँ, और केना करै रहै? एक एक के झोला रहै। हाँ। समझली? हाँ। कहै रहै कोन आ की करे रहो? एगे एगे कतऽ भेजलियौ रहे? हाँ एगे, ओहि में लेट भेलौ? हाँ। वएह भेलौ गे। हाँ। एक एकरा भोग देली गे। एगे की? और की से कहल लड़का बाबा? पानि पीबी तऽ पी, समझली? हाँ। तो एगो गप जानै छी? की? कने गे? कहाँ छै गे? नहीं गे। एगे देख तो एगे, ए ए एगे, ए कतऽ छै कुत्ता गे? एगे, कतऽ छै कुत्ता? एगे एगे, कतऽ रहे कुत्ता? हाँ। तोरा जे कुत्ता देखै छौ तऽ बता भए जाइ छै। एगे एने आ। एगे, कतऽ रहे लड़का बाबा? पकिया इनार पर ले रहे। की से कहलकौ? एगे अभी देखले रे कुतुन को लाइ दे देले, कते कुत्ता आबि गेल। तोरा की कहै छै? एक कुत्ता काटला को नहीं ने तोरे तोरे बतौरे रहे। नहीं रे, कुत्ता क्या काटता है? तू कुतूरा लाभ लिया। आगे। हाँ। की कहलकौ बाबा? एगे रानी माय, हाँ। अही लगे छै हाय रे बड़ा रे बड़ा, टूट गेल पड़ा कि टूट गेल छोरा। की भेलै गे? तोरो भाय के करिया फूटि गेलो। एगे, तोरा कोढ़िया नहीं भेलौ? नहि। तू केहन बात बोलै छी गे? सहिए गप कहै छियौ। तू कतऽ देखली हमरा भैया के? आगे रानी माँ। करिया के भाय के पिल्लू खत खत। आगे रानिया, तोहरा के बेटा परिया गा भेलो। एगे, कतऽ देखली तू? उ अपना देख लियो रे। तू कतऽ तोरा भैया भेंट भेलो रहे? एगे हाँ। करिया के भाय के पिल्लू खत खत करै छै। एगे, तोरा कोढ़िया नहीं भेलौ? हमरा कथी लहतै? अयतै। राजू। हाँ? रोजलंदर बाबू, आप जहाँ कभी भी हो, आने का कोशिश करें। तू आगे रानिया। तू जानै छी? आए गए। अरे सुन ले। चुप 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 है ना यार, एक एक हाँ। बैंडेज वाला मार्शल जा देली। की भेलै? बैंडेज करबे पड़लै बने तोर बरबा गो एक हाँ। हमे जे रहतियो न समझली, तोरा फाड़ के लाइट देते। की बोले छो रे? तोरा लए के कोर फूटि गेलो। अगे, तोरा कोरिया नहीं भेलो आगे? पिल्लू खत खत करे रहे। ए पुरबा बाहर है रे तब पछिया के ना बह रहे, पछिया बह रहे ने, पुरबा के ना बह रहे। हे के ना की दाय? ए यो। नहीं बोलिए दाय। माछी ढेरी के बैठल रहे। एक एक बात जाने छी तू? अभी चल त तोरा पिल्लू कत छै गे? पटिया नाट को। नहीं के हमर भैया नहीं हेतो हे के हमरो जे। मैंने सुनी भैया मेरे तो मसार यो। हे गई, कुछ खलको हुआ? हां, तू कुछ खली भांग आरो? ए गे। हां। तोहर बाप भांग खाय छौ ए गे। हां। तू जना के लागे छै बीमारी आ जब दे तेली भए लेलियो आ चश्मा और पीना ना। ई हे गे। भेलै, ई जे छै ने खाली चश्मा शो में रहै छै, ले लेलो तोर देखे अइलो। तू सब बात जाने छै, बुझली ने? ई चुचुरमु ई छी। हे गे, तोरा की सब फोड़े छौ? रानी माँ, पहिने पानि पी लियो। हे गे, तोरा कुछ पानि ना खाइले आगे? ओए। तोरा कुछ पानि रख कया? भारी लाग गेलै बीमार। ए गे, जब आटा बन जेतौ तोहर दादा के आबे पड़तो ओतै। नौकरी लागे पड़तो। ए गे, तोरा मिर्गी आर उठै छौ ना, एना करैत रहै। एकरा की करबै? की छियै ई रे? रे ए। ए गे, तू लोग नहीं एते छिही। मारबी तऽ नहि रहबौ। कोन दादा कन जेबही? आगे रानी। आगे दोसर घर नौकरी हमे के करबो। ए, ए, आ करबे ए, रानी। आगे रानिया, जब हमर बचतै दोसर रे घर में नौकरी करबै के रानिया। ए, नहीं आएगे। जाइयो न दही हे गे, सुनी ने, ओने कुत्ता छै 8-9 गो, बस जहाँ काटनाइ शुरू केलकै। रानी माँ। जा छो है कल में डूब जेबो। आ बुझबा, कल में लोग डूबै छै। रेल में जा आगे नहीं आने के। रेल में जाकर ले जेबो। एतया नहीं, नहीं मारबो एतया। एक रानी। ने चूड़ी समरे छो तो पिने छी कि आई जे भरि हाथ कर देले, इलाज तोर दादा करे तो। या नहीं, इलाज करा दे छियै एतया नहीं। रानी माँ। हाँ, ए नहीं आने के। नहीं मार भी। लेकिन नहीं मारबो एतया नहीं। तो ओकरा मारतै तोरा मारतै त गोर लागतौ। ए नहीं आने के। मार भी। नहीं मारबो एतया नहीं। नाक पर के झील है तेरे। एतया नहीं, नहीं मारबो, तोरा कहै छियौ ने हम। नाक पर झील कहीं नहीं। तू लेलही कहियो नाक पर जी? एगे रानी। हाँ। तोहर भैया आबि गेलो, हे बकल आबै छै। हे रे बा। हे गे। हे बा, भ्या के काटतो। हे, हे, हे। अशोक, अशोक बाबू। हे गे। हे गे। हे गे, भ्या के धोत हो है ना। देखबे कि नहीं आगे? हे हे बा, धोती में लटकल हो। एगे ने गे। भैये बमी आबै छै। अशोक बाबू, हाय, एगे रानी, अशोक बाबू। हाँ। हे आइबो दिन आबै छौ ओहि द्वार पर दे। एगे रानी। हाँ, बोल ने। तोहर भैया की रियो राजा? तो कथी रे पर जा? कथी से आबै रहो, चारि चक्का से? हे गे सलखीता। हाँ। हे गे हमरो